क्रमांक 10 नंबर वार्ड से हमन ह तालाब पार में बसे हन। ककरो लिए हमन खाचा नहीं खनत हन, गड्ढा नहीं करत हन, ना तो तरिया ल बिगाड़त हन। हमर घर के गंदा पानी घलो तरिया डहर नहीं आवत हे, जतका जाथे नाली में जाथे, है ना? हमन ला निकला भागव कहत, काकर बर निकला भागव कहत हे? का चीज अइसे बनाही? उहू ल लिख के दे देतिन नोटिस में भाई, त जान लेतेन हमन। जरा का ये मेर बनना चाहत हे? सुंदरीकरण में तो अतका भारी जगह हे, त सुंदरीकरण तो होइच जही ओकर मन के, हैं? अउ मुआवजा के बात करथे लोगन मन ह, हैं? देवय 50-50 लाख, सब लोगन ल धर के जाबो हमन ह। 50 लाख रुपया रखय हमर मन के हाथ में, चल देबो हंसी खुशी से। हैं, कतका कर रुपया ओकर मन जगाए, अतका कन आए, 5 करोड़ रुपया, 17 लाख रुपया आए कहत हे, हैं, ओतका कन पैसा में का बना के देखाही, जरा हमू मन तो देख लें। गरीब ल निकाल के का बताना चाहत, छत्तीसगढ़िया ल निकाल के का बताना चाहत हे? आके हमरो मन जगह अतेक बड़े बड़े नेता हे, कोन नेता बनाए? हम ही मन तो नेता बनाए, जनता चुने तो वो नेता बने, वो राजा बने। राजा कोन बनाए ओला? भिखारी ओ मन हा, हैं? राजा हमन बनाए हन, हमर मन के वोट से वो राजा बने हे। त आज हमर मन के वो बात नहीं सुने, हमर मन के पक्ष से वो बात नहीं करे, त काकर डहर बोलना चाहथे, वो काकर बात ल करना चाहथे भाई? अतेक बड़े बड़े पदवी में बैठे, हाथ पाँव जोड़े लगे, बिजली बिल बर जाथे त गंदा गंदा शब्द से प्रयोग करत हे। हाँ, घर के लिए जाथन त हमन ला कीड़ा मकोड़ा बोलत हे। का बनाना चाहथे, का कहना चाहथे हमन ला? हमन अतेकेच भिखारी हन, अतेकेच कीड़ा मकोड़ा हन, अतका हमर मन के गए गुजरे दिन आगे हे, तेकर बर हमन ला जैसे पाथे वैसे सरकार बोलत हे। ऐसे का चीज के लिए बोलत हे हमन ला? का हे तेला सब हमर सर्वे करे के लिए आहूँ के, कम से कम सर्वे बर के आतिस त हमन ओकर शकल ल देख लेतेन, हमू मन ओकर मन के बात ला जान लेतेन कि हमर सरकार हमर मन के लिए का करना चाहथे, कौन सा पदवी में बैठे हे, वो काकर बर बैठे पदवी में, का कहना चाहथे, का बनाना चाहथे हमन ला। हाँ, हमर इहें के उपजन बाढ़न, इहाँ हमर मन के नेरवा गड़े, इहाँ हमन पैदा होएन, हमन ला निकाल के कहाँ फेंकही अउ परदेसिया मन ला नान के इहाँ बसा के का जताना चाहथे? मैं यही पूछथंव सरकार ला, है ना भाई? हैं, लोगन मन के सेफ्टी के लिए पैसा दीन हे, 2-2 हजार पैसा देहन किहिस हे, सबके घर में जाके पता कर लेवव, आज सब प्राइवेट बनाए बनाए हे, पैसा ल कहाँ करिस? 2-2 हजार सब ला झोंकिन तेन पैसा ल कहाँ करिस हे? बतावय तो ये सरकार ह। भोजपुरी भवन कहत हे, भोजपुरी भवन, उही भोजपुरी भवन हमन ला आश्वासन दिस हे, एला हमन ला बनावन देवा, तुम्हर सहयोग के लिए बनावत हन किहिस हे। आज कोई हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला उहाँ जाए के आदेश नहीं है। हैं, हमर मन के कोई कार्य उहाँ होवय नहीं। अउ वो भोजपुरी भवन हमन ला का कहिस, तुम्हर घर वर नहीं टूटे भाई, तुम्हर घर काबर टूटी, हमन बनावत हन, हमू मन तुम्हर साथ देबो कि। आज कहाँ गए ओमन ह? आज उही भाई मन ला हमन खोजत हन, काबर हमर साथ दे बर नहीं आवत हे? आज हमर घर टूटे बर नोटिस आए त काबर कहीं गे ओमन ह? आज साथ देवय ना, वो दिन जब बनिस त हमन ओकर साथ देहन, बन जाए एकर भोजपुरी भवन ह करके हमन साथ देहन। सब भाई बहिनी पूछ लो, देहो कि नहीं देहो, सब कोई बना ऐसे कि के साथ देहन कि नहीं? अउ आज हमर घर टूटत हे त उही भाई मन कैसे जा जाके, जा जाके कागज ला भेजवावत हे हमन मन जाए, एक बार नहीं, दू बार नहीं, अइसने बार बार करथे। हमन ला कहाँ जाबो हमन ह?